इलियास अलैहिस्सलाम और उनकी कौम का वाकया अगरचे कुरान में बहुत मुख्तसर है, ताहम इससे यह सबक हासिल होता है कि बनी इसराइल के यहूद की ज़हनियत इस दर्जा मस्ख हो चुकी थी कि दुनिया की कोई बुराई ऐसी नहीं थी कि जिसके करने पर यह हरीस न हो, और कोई खूबी ऐसी न थी जिसके ये दिलदादा हो। और अंबिया और रसूल के एक तवील और मुसलसल सिलसिले के बावजूद बुत परस्ती, नुजूम परस्ती, अनासिर परस्ती, गरज गैरुल्लाह की परस्तिश का कोई शोबा ऐसा न था जिसके ये परिस्तार न बने हों। इलियास अलैहिस्सलाम के बाद यसा अलैहिस्सलाम तशरीफ लाए। सूरह स्वाद आयत 48 में फरमाया, और इस्माइल, यसा और जुल्किफ्ल का भी जिक्र कीजिए, ये सब बेहतरीन लोग थे। यसा अलैहिस्सलाम बाज मुअर्रिखीन के नजदीक हारून अलैहिस्सलाम की औलाद में से हैं, और बाज के बकौल यूसुफ अलैहिस्सलाम की नस्ल से हैं, और ये इलियास अलैहिस्सलाम के चचाजाद भाई थे। इनके बाप का नाम अदी था, गोया आपका पूरा नाम यसा बिन अदी अलैहिस्सलाम था। यसा अलैहिस्सलाम के बारे में भी किसी अहले इल्म ने तफसील बयान नहीं की, सिर्फ इतना मज़कूर है कि वो पैगंबरों में से थे। अल्लाह ताला ने उनका किस्सा जिक्र नहीं फरमाया, न सही अहादीस में उनके बारे में कुछ जिक्र आया है, बस इस्राइली रिवायात मिलती हैं। यसा अलैहिस्सलाम इलियास अलैहिस्सलाम के नायब और खलीफा थे। छोटी उम्र ही से उनकी रफाकत में रहने लगे थे, और उनकी वफात के बाद अल्लाह ताला ने बनी इसराइल की हिदायत और रहनुमाई के लिए यसा अलैहिस्सलाम को नबूवत से सरफराज फरमाया, और उन्होंने इलियास अलैहिस्सलाम के तरीके ही पर बनी इसराइल की रहनुमाई फरमाई। ये मालूम नहीं हो सका कि उन्होंने कितनी उम्र मुबारक पाई और बनी इसराइल में कितने अरसे तक हक तबलीग अदा किया। यसा अलैहिस्सलाम की वफात के बाद बनी इसराइल बदहाली का शिकार हो गए, उन पर जाबिर हुक्मरान मुसल्लत हो गए, उन्होंने दीन को दुनिया से जुदा कर दिया। उन हुक्मरानों ने खूब जुल्म किया। बनी इसराइल में से होने के बावजूद वो बहुत बड़े फासिक बनकर सामने आए, वो लोगों को अपना गुलाम बनाकर रखते। दूसरी तरफ बनी इसराइल कई मार्कों में शिकस्त से दो चार हुए। बनु अमालिका के साथ एक मार्के में तो उन्हें निहायत बुरी तरह शिकस्त हुई, और बनु अमालिका ने बनी इसराइल से वो ताबूत छीन लिया जो कि लकड़ी का था, और वो उससे बरकत हासिल किया करते थे। अपने मार्कों और लड़ाइयों में वो उसको साथ ले जाया करते थे। जब बनी इसराइल उसको देखते तो उन पर सकीनत भी नाजिल हुआ करती थी। इस ताबूत में आले मूसा और आले हारून के बाकीमांदा आसार थे। कहा जाता है कि इसी में मूसा अलैहिस्सलाम के सहीफे और तौरात की तख्तियां थीं। मूसा अलैहिस्सलाम का असा भी था, आपके कपड़े भी महफूज थे। इसी तरह हारून अलैहिस्सलाम की कुछ निशानियां भी थीं। बल्कि एक रिवायत में तो यह भी है कि इसमें आसमान से नाजिल होने वाला मन्नो सलवा का मर्तबान भी था, जो वो वादी तीह में खाते रहे थे। बहरहाल ये संदूक इस मार्के में उनके हाथों से निकल गया। इस पर बनु अमालिका ने कब्जा कर लिया। इस तरह बनी इसराइल का इफ्तिराक और इंतशार बढ़ता चला गया, यहाँ तक कि बादशाहों पर भी इसके असरात पड़े और ये संदूक उन्हें भी न मिल सका। यहाँ तक कि अल्लाह के एक मुअज़्ज़ज़ पैगंबर शमवील अलैहिस्सलाम ज़हूर पजीर हुए। इन्हें शमून भी कहा जाता है। अरबी जुबान में इसके मुतरादिफ लफ्ज़ इस्माइल बनता है, और उनका नाम शमवील इस वक्त अरबी जुबानों की किताबों में आम हो चुका है। शमवील अलैहिस्सलाम ने दावत तौहीद शुरू की, उन्हें हक की तरफ बुलाने लगे। चूंकि बनी इसराइल अपने इंतशार और तफरीके को एक अजीम मुसीबत समझ रहे थे, वो उनकी दावत को कबूल करने लगे। फिर उन्हें यह एहसास हुआ कि एक बादशाह का होना भी निहायत जरूरी है, ताकि वो इनके दुनियावी मामलात और सियासी उमूर की बागडोर संभाले। चुनाचे इकट्ठे होकर शमवील अलैहिस्सलाम के पास आए, कहने लगे, हम में से एक शख्स को मुंतखब कर दीजिए जो हम पर हुकूमत करे, और जालिमों से बदला लेने के लिए जब लड़ाई हो तो वो हमारी क़ियादत करे। कुरान करीम में इस किस्से को बहुत वजाहत से बयान किया गया है। अल्लाह ताला सूरतुल बकरा आयत 246 में फरमाते हैं, आपने मूसा के बाद वाली बनी इसराइल की जमात को नहीं देखा, जबकि उन्होंने अपने पैगंबर से कहा कि किसी को हमारा बादशाह बना दीजिए ताकि हम अल्लाह की राह में जिहाद करें। पैगंबर ने कहा, मुमकिन है कि जिहाद फर्ज हो जाने के बाद तुम जिहाद न करो। उन्होंने कहा, भला हम अल्लाह की राह में जिहाद क्यों न करेंगे? हम तो अपने घरों से निकाले गए हैं और बच्चों से दूर कर दिए गए हैं। फिर जब उन पर जिहाद फर्ज हुआ तो सिवाय थोड़े से लोगों के सब फिर गए, और अल्लाह जालिमों को खूब जानता है। अल्लाह ताला फरमा रहे हैं कि यह वाकया मूसा अलैहिस्सलाम के बाद पेश आया, और उलमा इस पर मुत्तफिक हैं कि यह शमवील अलैहिस्सलाम का वाकया है। बनी इसराइल कहने लगे, ए शमवील, हमारे लिए एक हाकिम मुकर्रर कर दीजिए ताकि हम उसकी सरबराही में अलम जिहाद बुलंद करें और बनु अमालिका को शिकस्त देकर उनसे इंतकाम लें। शमवील अलैहिस्सलाम और यूशा अलैहिस्सलाम के दरमियान 460 साल का फासिला है। बनी इसराइल को जिहाद किए एक तवील अरसा गुजर चुका था जबकि वो फतह याब हुए थे। इस वक्त वो बुरी तरह शिकस्त खुर्दा थे। शमवील अलैहिस्सलाम कहने लगे, मुझे तो महसूस होता है कि तुम सिर्फ जुबान की हद तक ये कह रहे हो, जिहाद फर्ज होने पर तुम पीछे हट जाओगे। उन्होंने कहा, यह कैसे मुमकिन है जबकि बनु अमालिका ने हमें बहुत तकालीफ पहुंचाई है, हमें अलकुद से निकाल दिया। बुख्ते नुसर बादशाह ने हमारी बहुत बड़ी तादाद को कत्ल किया है, लिहाजा हम तो उनसे जरूर लड़ेंगे। फिर अल्लाह ताला ने शमवील अलैहिस्सलाम पर वही नाजिल की कि जिहाद फर्ज हो चुका है। जब बनी इसराइल ने यह खबर सुनी तो सिवाय चंद एक के सब ने जिहाद से मुंह मोड़ लिया, और ये वही लोग थे जो कुछ देर पहले पुख्ता अहद पैमान कर रहे थे कि हम जिहाद करेंगे। शमवील अलैहिस्सलाम के साथ रहने वालों की तादाद 8000 थी, जबकि पीछे हटने वाले लाखों की तादाद में थे। इसलिए कि जब बनी इसराइल मिस्र से आए थे तो उनकी तादाद 6 लाख थी, और इस वक्त तक तादाद बहुत बढ़ चुकी थी। अब जो लोग जिहाद के लिए तैयार हुए उन्होंने पूछा कि हमारी क़ियादत कौन करेगा? शमवील अलैहिस्सलाम ने उन्हीं में से एक शख्स तालूत को मुंतखब किया। तालूत बिन कैश याकूब अलैहिस्सलाम के बेटे बिन्यामीन की नस्ल से था। तालूत से पहले बनी इसराइल के जितने बादशाह थे तमाम के तमाम यहूदा बिन याकूब की नस्ल से थे। बनी इसराइल को बहुत ताज्जुब हुआ, उन्हें उम्मीद थी कि उनका बादशाह यहूदा की नस्ल से होगा, लेकिन हो गया बिन्यामीन की नस्ल से। चुनाचे उन्होंने उसे तस्लीम करने से इनकार कर दिया और आगे से बातिल तावीलात करने लगे। अल्लाह ताला सूरतुल बकरा आयत 247 में फरमाते हैं, और उनसे उनके नबी ने फरमाया कि अल्लाह ताला ने तालूत को तुम्हारा बादशाह बना दिया है। तो वो कहने लगे कि भला उसकी हम पर हुकूमत कैसे हो सकती है? उससे तो कहीं ज्यादा बादशाहत के हकदार हम हैं, उसको तो माल में फराखी भी नहीं अता की गई है। नबी ने फरमाया, सुनो, अल्लाह ताला ने उसी को तुम पर बरगुज़ीदा किया है, उसे इल्मी और जिस्मानी बरतरी भी अता फरमाई है। बात यह है कि अल्लाह जिसे चाहे अपना मुल्क दे। अल्लाह ताला कुशादगी वाला, इल्म वाला है। तालूत एक गरीब आदमी था, माली हैसियत भी अच्छी नहीं थी, चमड़ों को रंग कर पेट पालता था, लेकिन उस वक्त इल्म हिकमत में उसका कोई सानी नहीं था, और जिस्मानी डील डॉल भी इस कदर था कि जो एक बार देखता देखता ही रह जाता। अल्लाह ने उसे बहुत अच्छा जिस्म और आज़ा अता फरमाए थे। रंग भी सफेद था, लेकिन चूंकि वो यहूदा की नस्ल से नहीं था, कहने लगे, इसकी निस्बत तो हम ज्यादा हकदार हैं कि बादशाह बने।
ان کی بات کا جواب شمویل علیہ السلام نے یہ دیا کہ یہ انتخاب میرا نہیں اللہ تعالیٰ کا ہے اور بادشاہت کے لیے عقل اور جسمانی طاقت کی ضرورت ہوتی ہے. بادشاہت یوں بھی اللہ کے اختیار میں ہے جسے چاہے عطا کر دے. یہ سن کر ان میں سے اکثر نے لڑنے سے انکار کر دیا. اللہ کے نبی کی اطاعت بھی چھوڑ گئے. اس نازک موقع پر شمویل علیہ السلام نے ان سے کہا اگر میں تمہارے پاس کوئی ایسا نشان اور معجزہ لے آؤں جو ثابت کر دے کہ یہ اللہ کا انتخاب ہے تو کیا تم میری باتوں پر یقین کر لو گے؟ وہ کہنے لگے جی ہاں. چنانچہ اللہ نے انہیں ایک معجزہ عطا فرمایا. اس کا ذکر سورۃ البقرہ آیت 248 میں آیا ہے کہ اس کی بادشاہت کی ظاہری نشانی یہ ہے کہ تمہارے پاس وہ صندوق آ جائے گا جس میں تمہارے رب کی طرف سے دل جمعی ہے اور آل موسیٰ اور آل ہارون کا بقیہ ترکہ ہے. فرشتے اسے اٹھا کر لائیں گے. یقیناً یہ تو تمہارے لیے کھلی دلیل ہے اگر تم ایماندار ہو. اس آیت میں اللہ تعالیٰ نے شمویل علیہ السلام کی نبوت اور طالوت کی بادشاہی ثابت کرنے کے لیے نازل ہونے والے معجزے اور علامات کا ذکر کیا ہے. یعنی وہ تابوت جسے بنو عمالقہ نے چھین لیا تھا وہ واپس آ جائے گا اور فرشتے اسے اٹھا کر لائیں گے. چنانچہ لوگوں کے دیکھتے ہی دیکھتے اللہ کے فرشتوں نے اس تابوت کو لا کر طالوت کے سامنے پیش کر دیا. یہ معجزہ دیکھ کر وہ مطیع ہو گئے. اب طالوت ان لشکروں کو لے کر دشمن کی طرف بڑھے. اللہ تعالیٰ سورۃ البقرہ آیت 249 میں فرماتے ہیں جب طالوت لشکروں کو لے کر نکلے تو کہا سنو اللہ تمہیں ایک نہر سے آزمانے والا ہے. جس نے اس میں سے پانی پی لیا وہ میرا نہیں اور جو اسے نہ چکھے گا وہ میرا ہے. ہاں یہ اور بات ہے کہ اپنے ہاتھ سے ایک چلو بھر لے لیکن سوائے چند کے باقی سب نے پانی پی لیا. جب طالوت نے سفر شروع کیا تو راستے میں ایک نہر آ گئی. ادھر لشکر پیاسا تھا. اللہ تعالیٰ نے اس کے ذریعے مخلص لوگوں کو الگ کرنے کے لیے ایک امتحان لیا. یہ نہر اردن تھی. فلسطین اور اردن کے درمیان رواں دواں تھی بھی وہ دونوں کے قبضے میں. آزمائش اور امتحان کے لیے حکم یہ ہوا کہ باوجود سخت پیاس کے پانی کو استعمال نہ کرنا. صرف ایک چلو بھر کر پینے کی اجازت تھی اور جو شخص سیر ہو کر پیے گا وہ آپ کے ساتھ نہیں جا سکے گا. جب وہ گزرنے لگے تو چند ایک نے ایک چلو پانی لیا. باقی سب نے زیادہ پانی پی لیا اور اس آزمائش میں ناکام ہو گئے. کامیاب ہونے والوں کی تعداد صرف اور صرف 313 تھی. صحیح بخاری میں سیدنا برا بن عازب رضی اللہ عنہ سے روایت ہے کہ ہم اصحاب محمد صلی اللہ علیہ وسلم آپس میں یہ باتیں کیا کرتے تھے کہ غزوہ بدر میں شریک ہونے والوں کی تعداد طالوت کے ساتھیوں کے برابر تھی. اللہ تعالیٰ سورۃ البقرہ آیت 249 میں فرماتے ہیں طالوت مومنوں کے ساتھ جب نہر سے گزر گئے تو وہ لوگ کہنے لگے آج تو ہم میں طاقت نہیں کہ جالوت اور اس کے لشکروں سے لڑیں. لیکن اللہ سے ملاقات پر یقین رکھنے والوں نے کہا بسا اوقات تھوڑی سی جماعتیں بڑی اور بہت سی جماعتوں پر اللہ کے حکم سے غلبہ پا لیتی ہیں اور اللہ تعالیٰ صبر کرنے والوں کے ساتھ ہے. جالوت کا لشکر بہت بڑا تھا جبکہ طالوت کے ساتھ صرف 313 آدمی تھے. یہ صورتحال دیکھ کر بنی اسرائیل گھبرا گئے. بولے ہم تو تعداد میں بہت تھوڑے اور نہایت کمزور ہیں. کس طرح ان سے جہاد کر سکتے ہیں؟ لیکن ان میں سے کچھ لوگ نہایت پارسا اور اللہ پر یقین رکھنے والے تھے. یہ اور شمویل علیہ السلام دوسروں کا حوصلہ بڑھانے لگے. آخر وہ لڑائی پر تیار ہو گئے. مقابلہ ہوا اور جب ان کا جالوت سے اور اس کے لشکر سے مقابلہ ہوا تو انہوں نے دعا مانگی کہ اے پروردگار ہمیں صبر دے, ثابت قدمی دے اور کفار کے مقابلے میں ہماری مدد فرما. مقابلہ شروع ہوا. جالوت اپنے لشکر سے نکلا اور مقابلے کے لیے للکارا. یہ بہت طاقتور تھا. اس کا پورا بدن اسلحے سے لیس تھا. مسلمان اسے دیکھ کر ڈر گئے. طالوت نے اپنے ساتھیوں سے کہا کون اس کے مقابلے میں نکلے گا؟ سب خاموش رہے. اس کے لشکر سے ایک نوجوان نکلا. یہ داؤد علیہ السلام تھے. اس وقت یہ صرف 16 سال کے تھے. یہ رسی میں پتھر باندھ کر اس کو گھما کر پھینکنے کے ماہر تھے. نشانہ زبردست تھا. پتھر بہت تیزی سے جاتا تھا. اس کی ضرب بہت شدید ہوتی تھی. جالوت نے انہیں دیکھ کر مذاق اڑایا. اس نے کہا نوجوان تم ابھی بچے ہو, واپس جاؤ, میرے مقابلے میں کسی بڑے کو بھیجو. داؤد علیہ السلام نے اپنی رسی کو گھمایا. اس میں بندھے ہوئے 3 پتھر خاص انداز سے پھینک دیے. تینوں گولی کی رفتار سے آئے اور اس کے ماتھے پر لگے. جالوت کا سر پاش ہو گیا اور وہ مر گیا. اس کے مرتے ہی جالوت کے لشکر میں خوف ہراس پھیل گیا. طالوت نے اپنے 313 مجاہدوں کے ساتھ ان پر حملہ کر دیا. ان میں کھلبلی مچ گئی. سنبھل نہ سکے, پیٹ پھیر کر بھاگے. بس اللہ تعالیٰ کے حکم سے انہوں نے جالوتیوں کو شکست دے دی اور داؤد کے ہاتھوں جالوت قتل ہو گیا. یوں اللہ تعالیٰ نے بنی اسرائیل کو دوبارہ غلبہ عطا فرمایا. فتح کے بعد طالوت نے داؤد علیہ السلام کو اپنا داماد بنا لیا. اس طرح داؤد علیہ السلام طالوت کے بعد بادشاہ بنے. اللہ تعالیٰ سورۃ البقرہ آیت 251 میں فرماتے ہیں اور اللہ تعالیٰ نے اسے بادشاہت اور حکمت عطا فرمائی اور جتنا کچھ چاہا علم بھی عطا فرمایا. اس طرح اللہ تعالیٰ نے داؤد علیہ السلام کو بنی اسرائیل کا بادشاہ بنا دیا. بادشاہت اور نبوت ان کے پاس جمع ہو گئی اور ایسا طویل عرصے کے بعد ہوا تھا. Thanks for watching. Don't forget to like, comment, share and subscribe to